बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। जांजगीर चांपा के अकलतरा ब्लॉक के गांव नरियरा के बाल कलाकार शिवलेख सिंह के बिलासपुर रायपुर नेशनल हाईवे मेर धरसीवा के गांव के तीर सड़क हादसा म मौत हो गे रहिस, जेकर अंतिम विदाई शिवलेख के गृहग्राम नरियरा म 5 बजे होइस। गांव के बड़े छोटे जम्मो नागरिक मन संग परिवार के सदस्य अपन आंखी म आंसू भर के शिवलेख ला अंतिम विदाई दिस। आप ला बता दन कि शिवलेख कई लोकप्रिय चैनल म काम कर चुके हे। संकट मोचन हनुमान, ससुराल सिमर का, खिड़की, बालवीर, श्रीमान जी, श्रीमती जी, अकबर बीरबल अउ अग्नि फेरा सहित कई सीरियल म अपन प्रतिभा के जलवा बिखेर के दर्शक अउ फिल्म निर्माता के मन ला मोह लिए रहिस हे। अभिनय के क्षेत्र म लगातार काम करे के बाद भी शिवलेख सिंह ह समय निकाल के अपन पढ़ाई म भी पूरा ध्यान देवय। आने वाला समय म बॉलीवुड फिल्म अउ श्रीनाथ नामक धार्मिक कहानी पर बने वाला फिल्म म बड़े पर्दा म नजर आने वाला रहिस हे। शिवलेख के मौत के खबर सुन के पूरा गांव अउ परिवार म दुख के पहाड़ टूट गइस। यह हमारे परिवार को पहचान दिलाने वाला है। पूरे देश में, पूरे प्रदेश में उसके पीछे एक नरियरा गांव है। हम उस परिवार के सदस्य हैं, हमको लोग जानते थे। और ऐसा बच्चा जो सिर्फ 14 साल की उम्र में इतना आगे बढ़ गया था और पता नहीं कहाँ तक पहुँचता हो, लेकिन ईश्वर को ये मंजूर शायद नहीं था। और पूरे घर परिवार को, पूरे क्षेत्र को रुला के चला गया वो। अब उनके माता पिता के ऊपर क्या स्थिति अभी आज की होगी इस समय में, आप उसकी कल्पना शायद कर सकते हैं कि किस स्थिति पे होंगे वो लोग। वो बच्चा एक ऐसा था कि किसी से अगर 2 मिनट भी बात करे तो अपने शैली से आपको तुरंत तो प्रभावित कर देता था कि सही में इसमें टैलेंट है, इसमें प्रतिभा है। और जब ये सब पता चला तो गांव में शायद आधा घर में कल चूल्हा नहीं जला है। ठीक है, वो दूसरे समाज का था, क्षत्रिय था, लेकिन कोई भी समाज हो, चाहे कोई भी समाज को स्तर पर, आधा घर में कल चूल्हा अभी तक नहीं जला है। बच्चे लोग खाए पिए तक नहीं, क्योंकि उनकी प्रतिभा को, उनकी योग्यता को सब देखे हैं। तो ऐसे बच्चे का हमारे बीच से जाना, मैं ईश्वर से कामना करूँगा, हमारे परिवार में फिर किसी न किसी के कोख में फिर पैदा होके आए वो, और हमारे बीच में फिर वो खेले बढ़े और पूर्ण जीवन जीने के बाद जाना तो सबको है। ईश्वरी की नियति है कि जो इस धरती में आए उसको एक दिन जाना पड़ेगा, लेकिन उसको अभी जाने की उम्र नहीं थी। अभी वो जन्म लेके तैयार हुआ था, धरती में पैर रखते ही सीखा था, लेकिन ईश्वर को शायद मंजूर नहीं था कि हमारे बीच में कुछ दिन रहे, या ये कह सकते हैं कि ईश्वर को भी उसकी कुछ ज़रूरत वहाँ ऊपर पड़ गई होगी कि उसके बिना ईश्वर का कुछ काम रुक गया होगा कि तुम्हारे बच्चे को बुलाओ, उसके बिना नहीं बनेगा, तो ईश्वर ने उसको अपने पास ले गया।